सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू देश के 64 हस्ती के कैलन सम्मानित। राम मंदिर चंदा हेराफेरी में प्राथमिकी दर्ज, साथे साथे ट्रस्ट के पुनर्गठन के भी कैल गेल है सिफारिश। एसआईटी सौंपल अपन रिपोर्ट। सभे सरकारी पॉलिटेक्निक बनत सेंटर ऑफ एक्सीलेंस। 1 जुलाई से आधार कार्ड सर्विस यूआईडीएआई फ्री कैल जा रहा है। 175 अंक के लिखित परीक्षा आउ टीचिंग टेस्ट के बाद बिहार में भेटाए असिस्टेंट प्रोफेसर के बहाली के नया रूप। अनियमितता बरते पर बेऊर जेल अधीक्षक समेत 7 कर्मी के कैल गेल निलंबित। हफ्ता दिन बाद टेलीग्राम फिर से चालू कर देवल गेल। भरत तिवारी इनकाउंटर मामला में एसडीपीओ और थानेदार पर हत्या के प्राथमिकी दर्ज कैल गेल है। सिक्किम के पोंगकियोंग में रास्ता पर गिरल पहाड़ के टुकड़ा। मुंबई में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त। वैश्विक चुनौती तो है, बाकी ब्रिक्स के भूमिका है अभियो महत्वपूर्ण, ये बात कहलक भारत। नॉर्वे में 13 बच्छर तक के लइकन लेल एआई पर बैन लगा देवल गेल। ईरान कहलक कि होमरुज पर चलत ओकर हुकूमत। अमेरिका वीजा लेना अब हो जाए महंग। स्पेस में चाउर पैदा कर रहा है चीन। मुहर्रम के अवसर पर गया जी में डीजे बजावे और नया रूट पर एकदम से रहा रोक। खटका चकभीर एगो टीवी मैकेनिक के कार रौन देलक, जकरा से हो गई उनकर मौत। गया घराना के पंडित कृष्ण मोहर पाठक के भेटाए संगीत नाटक अकादमी पुरस्कार। फायर सेफ्टी के लेके गया जी के 50 गो होटल, 30 गो अस्पताल और 15 गो कोचिंग जांच के घेरा में। आओ अब कुछ खेल के समाचार। कुल्लम 15 मिनट में 3 गोल दाग के नॉर्वे नॉकआउट में जगह बना लेलक। जॉर्डन के 2-1 से हरा के विश्व कप में पहिल बेर जीत हासिल कैलक अल्जीरिया। गोल्डन बूट के दौड़ में मेसी और एम्बापे के बीच है कांटा के लड़ाई। श्री चरनी बनलन दुनिया के नंबर 1 T20 गेंदेबाज और वैभव सूर्यवंशी 3 नंबर जर्सी पहन के मैदान में उतरता। चल चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।